ऐसे का 8 बजे कहइया का। जाना सब जना संग रस गिरा तैयार मन। ये चमकथे। तो कैसे लागत हे संगवारी? पहुँचने वाला है तो मजा आथे तो आप चलो आओ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हूँ संगवारी हो आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ। और थंबनेल टाइटल ला तो देख के जान गए हो कि मैं कहाँ आए हूँ, काबर आए हूँ, का करे बर आए हूँ तोला। तो अभी मैं अपन बुआ घर हूँ, देख सकते हो बैकग्राउंड। सुबह के 10 बजत हे संगवारी हो अभी। और अभी हमन जाने वाला हन हमर हंसा बहिनी ला होली के नेंग में लाए बर। तो आप मन पूरा ब्लॉग ला देखो बिना स्किप करे, बहुत मजा आही आप मन ला। और लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। चैनल में पहली आए हो तो सब्सक्राइब कर लू संगवारी हो। और अभी मोर बुआ ह कुछ बनात हे अपन बेटी घर लेगे बर कुछू, तो चलो आप मन ला दिखात हो अंदर में, ठीक है, बने रहो ब्लॉग में। तो चलो अंदर में दिखात हो संगवारी हो। ये देखो बुआ ह बेटी घर लेगे बर बनात हे गुलगुल भजिया, देसी रसगुल्ला हो, एकदम मस्त गोल गोल होथे त रसगुल्ला जैसे दिखथे ना। यही असली मिठाई हरे बेटी घर लेगे के। होली के रोटी बनत संगवारी हो एडवांस में जोरन जोरे बर। काकर काकर फेवरेट है, मोला बहुत अच्छा लगथे भाई, टेस्टी लगथे। मीठा चीज मोला पसंद ही है। तोला वो? तोला पसंद है ना? मोला भी पसंद है। महू ल मीठा बहुत पसंद है। का करो, खा नहीं। लेकिन खा नहीं सके बुआ। तो खा, रुका रुका के। हाँ। लेडीज मन इसने रथे, खा लेथे नहीं। भले बाद में दवाई खा लो। वो थोड़ा परहेज नहीं कर सके। ये देखो। अरे हो, ये देखो, बन के रेडी हो चुके हैं गुलगुल भजिया। बाकी वो बनात हे ओती बर, मस्त दिखत ना संगवारी हो। देखो मोर दादा दादी, अहू दादी चे मोर, हंसा के दादा हो, ये दोनों हंसा के दादा दादी हरे, है ना। अरे मोर दादा दादी, ये देखो पास से आप मन, हाँ, ये मन एकर बैठे हे। संगवारी हो, एदे बुआ हवे, हमन जावत हन। ये देखो रोटी पीठा बेटी घर। वाह, एकदम मस्त दिखत, देखना जी, ये देख, फूल है एकदम सुंदर दिखत ना। धूप, बहुत धूप लगा। ये फूल ला देखो, कितना सुंदर है कलर में, है ना? एक से एक फूल रखे बुआ घर, देखे के लायक। वाह, वे भी है। ठीक है संगवारी हो, चलो पहुँचे के बाद मिलथन अब। माँ दुर्गा स्वीट्स हमन आहन मिठाई खरीदे बर संगवारी हो। कौन सा? 100 रुपये पाव। नहीं, मिठाई कैसे लगेगा? यो कलाकंद खरीदे हन, देखो कलाकंद मिठाई है ना, 1 किलो। अरे हो, देख सकत हो, एकरा नगाड़ा बिकत हवे। होली तिहार के तैयारी फुल जोरों शोरों से है मार्केट में। तो संगवारी हो, मन आगे, चलो चलथन अंदर। ऐसे का 8 बजे कहइया का। जाना सब जना संग रस गिरा तैयार मन। टाइम हो जाता। खुश रहो। ये अचानक से? मैं अचानक से ही आता हूँ। संगवारी हो, हमन आ गेन। देखो, ओती ले थोड़ा धुएं आथे, त क्या अच्छा नहीं आथे वीडियो। ऐसे सही है। नहीं तो रात में हालत खराब हो गई, एकदम थका। तो लेती ले यार भैया। हाँ, हाँ। ऐसे, ऐसे कर लेता ना। संगवारी हो, तो हमन पहुँच चुके हैं, जैसे कि आप मन ला बताए हूँ, पलारी, हमारे हंसू बहिनी के ससुराल। तो एकरा हंसू हा सब कोई ला पानी देवत हे संगवारी हो। आप मन ला ब्लॉग बहुत अच्छा लगही, इंटरेस्टिंग लगही, तो लास्ट तक बने रहो बिना स्किप करे और फुल एंजॉय करो ब्लॉग ला। तो चलो आप मन एंजॉय करो संगवारी हो ब्लॉग ला। खुश रहो। खुश रहो। खाली रीत ना बर्थडे। बर्थडे केक, बर्थडे बॉय दे। कल बर्थडे रहिस संगवारी हो, त आज केक बचाबे के त हमर सही में केक बचे हे रे। थोड़ा कम कर दो, तीन ठो गुलगुला ला। एती डाल दे। सब्बो ल इही बर डाल दे, महूँ ला यार। नहीं, ये देखा, ज्यादा थोड़ी है। वाह, मोरो। आम आदमी है, सब खाने का। वाह। गाड़ी नहीं आएगी। गाड़ी? गाड़ी तो आएगी। हाँ, वो तो। चार मंगवा दें, ज्यादा मीठा हो गया सभी। संगवारी हो, एदे हमर हंसू बहिनी हा अभी बिजी हवे मेहमान नवाजी करे में। अपन भैया, जीजू अउ का मानथे, बड़े पापा है ना, बुलाए हे। बड़े पापा के कैसे लागत हे? लेके जात हस? मस्त लगत हे। थोकन शर्माथे संगवारी हो, आप मन एडजस्ट कर लू। अब देखो, एकर बेडरूम ला दिखात आप मन ला। ये देखो, चलो बैक से दिखात हूँ। संगवारी हो, ये देखो हंसा रानी के रूम, फोटोज लगे हे सामने प्री वेडिंग शूट के, है ना, मस्त लागत हे। कुलेश्वर वेड्स रानी, एती और फोटो लगे हे। ए पेंटिंग है ना, ए पेंटिंग हरे संगवारी हो, एकदम मस्त हो। हाँ, वहाँ बहुत अच्छा लागत हे। और एक फोटो एती हे, ये सगाई के हरे, ये देखो हल्का हल्का दिखत होही। ये बर्थडे गिफ्ट में हंसू दे हेबे पति देव ला, कल ओकर बर्थडे रहिस ना, वही बर्थडे केक हमन खाए हवन। ठीक है, तो चलो चलथन, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ये देखो कुआं पानी भरा है। नहीं गिरे, नहीं गिरे, हम मोबाइल ला गिरन नहीं देवन। मड़वा हटाए नहीं है। संगवारी हो, तो हमन सब कोई खाना वाना खाए बर बैठ गे हन। देखो, पति देव, अभी पोषण और भैया और जो भी जो बैठे पीयू सर लोग, हंसू के ससुर हरे पापा, और मैं भी खाना खावत हूँ संगवारी हो, और हंसा भी खावत हवे खाना। ओकर बाद खाना वाना खा के वो तैयार होही, पैकिंग करही, फिर चलबो हमन ह आधा घंटा के बाद। तो चलो अपन ब्लॉग ला एंजॉय करो संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, तो हंसा रेडी हो गए अभी फाइनली। अभी कुछ कुछ ला ढूंढत हौं अपन सामान, कुछ ना कुछ बाँचे छे। पहिन ना, देखना वो। एदे संगवारी हो, रेडी हो गए, ठीक है। अब हमन चलबो बलौदा, तो आप मन भी चलो, बने रहो ब्लॉग में, एंजॉय करो वीडियो ला। तोर बाटल, पर्सनल बाटल है क्या? संगवारी। संगवारी हो, तो अभी हमन चलत हन वापस बलौदा की ओर। बहुत ज्यादा धूप है ना। चलो। ठीक है, बहुत ज्यादा धूप है दादा, अभी गर्मी नहीं है। हाँ। हालत खराब हो गई। संगवारी हो, हमन निकल गए पलारी से, निकलत हन, निकले नहीं हन। और पति देव मन तो चले गए, अगवा गए हवे। संगवारी हो, तो हमन अभी पलारी में थोड़ा देर के रुके हन, हंसू मन के दुकान के पास। यहाँ ओकर ससुर भी रहिस हवे, तो ओकर ससुर ला प्रणाम नइ करे रहिस ओ घर में, तो प्रणाम करे बर रुक गिस। ओकर बाद हमन निकल लियन बलौदा की ओर। तो चलो, आप मन एंजॉय करो संगवारी हो ब्लॉग ला, रास्ता के व्यू देखो। संगवारी हो, हमन पलारी से पहुंचने वाला हन बलौदा, पहुंच गए, घर पहुंचने वाला हन, है ना? ये देखो तो कैसे लागत हो संगवारी, पहुंचने वाला है तो मजा आथे। तो अपन ब्लॉग में बने रहो। दमाद बाबू घलो जावत हे, अपन संगवारी में अकेला नहीं भेजों दादा, मैं खुदे छोड़ के आहूं किहिस हे। शर्मा। ठीक है संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। पहुंच गए संगवारी हो, बुआ ह अगोरा म रहिस हवे। नहीं आहे, नहीं आहे। ओमन तो हमर से आधा घंटा पहले निकल हे? नहीं आए, कोई नहीं आए घर में। भाई, ये का मजाक हे? चल त। फोन तो स्टॉप हो गया कि फोन स्विच ऑफ कर दे हो बोली। स्विच ऑफ नहीं है। पहुंच गए संगवारी हो हमन ह। ए मन ला पकड़ो का? इस कार पर रहन देवी में। चल बुआ, आ जाओ अंदर। चलो, आओ। संगवारी हो, देखो, मेरा सत्कार होवत हे। मैं सबले पहली घर में एंट्री करे। चलो। ठीक है। खुशी के ठिकाना नहीं है, हंसा ह मुस्कुराते छे। अरे भाई, क्या आ गया रे? यस। पता नहीं भाई, पहुँचे नहीं है। संगवारी हो, तो हमन जस्ट अभी आए हवन हंसा ला लाके आगेन होला होली मनाए बर लाए। और अभी हमन जाने वाला हन दिशा ला लाए बर। इहाँ से आहन अभी 1:30 बजत हे दोपहर के, अभी वहाँ चलबो। तो आगे के ब्लॉग आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में देखे बर मिलही। तब तक के लिए ब्लॉग के इंतजार करहू, मया दुलार सपोर्ट बनाए रखहू। नेक्स्ट ब्लॉग में नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।